तो काल हु हमनी के जयकांत भाई से पढ़ले रही जा बटोहिया बटोहिया के बहुत सुंदर यहाँ के चर्चा कैनी, ऐतिहासिक चर्चा होकर कैनी, रघुवीर नारायण के बारे में बहुत कुछ बतौनी। आज हमनी के विषय बा विदेशिया, भिखारी ठाकुर जी के नाटक विदेशिया। विदेशिया पर हमनी के आज चर्चा हुई। जयकांत भाई का आजो हम अभिनंदन करतनी, स्वागत करतनी आज कोर्स वर्क के क्लास में। वहां से हम आग्रह करतनी कि वहां के बटोहिया के समीक्षा प्रस्तुत करी कोर्स वर्क के छात्र लोग के बीच। धन्यवाद। ये भी भोजपुरी क्षेत्र से बाहर के लोग बा, वो लोग का बटोहिया या विदेशिया के लेके भ्रम हो जाला। हमरा यहाँ एगो मुजफ्फरपुर में आयोजन रहे, गोवा के राज्यपाल वो समय के मृदुला पांडे जी रही, मृदुला सिन्हा जी, अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के अध्यक्ष रिपुसूदन श्रीवास्तव जी, उनमें एक आदमी रघुवीर नारायण के बटोहिया गावत रहे, ई कह के कि हम भिखारी ठाकुर के बटोहिया गा रहा बानी। तो बटोहिया विदेशिया के लेके काफी लोग का मन में भ्रम होला, लेकिन ऐसे बटोहिया करके बटोहिया के संदर्भ प्रसंग बटोही के विदेशिया में भी बा, लेकिन बटोहिया जना के चर्चा काल भइल रघुवीर नारायण जी के, आज हमनी का भिखारी ठाकुर जी और उनका विदेशिया पर चर्चा करब। ऐसे एक क्लास में या एक घंटा में विदेशिया पर बात ना हो सके, तो कुछ भूमिका के रूप में ही कुछ बात हो सकेला भिखारी ठाकुर जी का बारे में और उनका विदेशिया के बारे में। भिखारी ठाकुर जी भोजपुरी के पहिल लोक नाटककार मानल जाइले। ऐसे भोजपुरी क्षेत्र में लोक नृत्य और लोक नाटक की परंपरा बहुत पहले से चलल आवत बा, जौना के बारे में अनेक विद्वान बतौले बा लोग, चाहे राम सकल पाठक द्विजराम जी होखस, गुदर राय जी होखस, चाहे दुनिया बाई सुंदरी बाई के नाम आवत होके। इस तरह से कई गो लोग के मंडली रहे, जवन समय समय पर कौनो उत्सव आयोजन के अवसर पर समाज में अपना मंडली के माध्यम से, अपना नाच मंडली के माध्यम से अपन बात कहत रहे। भिखारी ठाकुर जी वही परंपरा में आइले, लेकिन भिखारी ठाकुर जी के महत्व ए से ज्यादा बा, ओकरा पहले के लोग के कोनो लिखित प्रमाण नहीं थे, कोनो लिखित तथ्य नहीं थे उभरत। ऐसे कुछ किताबन में ये बात के चर्चा आयल बा कि एकरा पहले भिखारी ठाकुर जी का पहले जौन रूप रहे, जैसे सुंदरी बाई के, दुनिया बाई के, जे हुसेपुर गोपालगंज में हथुआ स्टेट में रही, तो सुंदरी विलाप करके संवाद गावत रही, जौना के चर्चा कई गो विद्वान लोग कैले बा। एकरा अलावे जे सहनी पट्टी बक्सर के राम सकल पाठक द्विजराम जी जौन सुंदरी विलाप खेलत रहे, पाठ करत रहे, ओकर प्रकाशन बताओ जाला कि 1906 में मुजफ्फरपुर में भई रहे। ऐसे महेश्वराचार्य जी ओकर प्रकाशन 1919 बतौले बनी, और अविनाश चंद्र विद्यार्थी जी 1912 ईस्वी के आसपास ओकर प्रकाशन बतौले बनी। वही चीज के आगे कई गो लोग श्रीनाथ शरण के नाम से 16 भाग में विदेशिया नाटक के प्रकाशन के जिक्र भी आवेला। एक बाद भिखारी ठाकुर जी के नाम आवेला, जौना के बारे में बजरंग वर्मा जी भी लिखले बने कि सुंदरी विलाप के लेखन वह राम सकल पाठक द्विजराम की चर्चा कि
97 ईस्वी में भय रहे, जौना के प्रकाशन 1906 में भय रहे। लेकिन जौना विदेशिया के चर्चा करे आज हमनी बानी बैठल, वो विदेशिया भिखारी ठाकुर जी पहले माने कलयुग बहार करके लिखले रहे। विदेशिया के पहिलका नाम कलयुग बहार रहे, फिर ओकर नाम बदल के बहरा बहार भइल, अब बाद में ओकर नाम विदेशिया हो गए। अब कुछ लोग विदेशिया के बारे में चर्चा करेला कि एकर रचना, एकर लेखन 1917 ईस्वी में भइल, जौना के उल्लेख भगवती प्रसाद द्विवेदी जी कैले बानी। लेकिन अगर ओरा भिखारी ठाकुर जी के जीवन वृत्त देखब, भिखारी ठाकुर जौन रचनावली छपल बा राष्ट्रभाषा परिषद से पटना बिहार से, तो में विस्तार से भिखारी ठाकुर जी के परिचय आत्मकथ छपल बा, जौना में वहाँ के अपना बारे में, कब वहाँ का लेखन शुरू कैनी, कब उनका जन्म भय रहे, तमाम चीज के चर्चा वहाँ का कैले बनी। तो एकरा बारे में जाने के चाहिए। विदेशिया पर चर्चा होके कुछ लोग कहता कि विदेशिया उनकर पहली रचना है, जौना के खंडन भिखारी ठाकुर जी अपना ये आत्मकथ में कैले बानी। हमने विदेशिया के चर्चा करब, ओकरा कथा सार के जानब, ओकरा में कौन कौन पात्र बा, कैसन संवाद बा, कौन ओकर गीत योजना का बा, ये सब पर बात करब। लेकिन सबसे पहले भिखारी ठाकुर जी के बारे में जाने के चाहिए। भिखारी ठाकुर जी के लेके ही बहुत दिन ना भइल, बहुत तरह के भ्रम अध्येता लोग पैदा कर देले बा। जैसे खुद अपना जन्म तिथि के बारे में लिखत रहन कि 1295 जहिया सुदी पूस पंचमी रहे, तहिया रोज सोमार ठीक दोपहरिया जन्म भइल वही घरिया। 1295 सन ना, हिजरी साल 1295 में जौन महीना पूस के रहे, वही पंचमी के दोपहरिया के दिन जौन सोमार दिन पड़ रहे, वही दिन उनकर जन्म भइल रहे। ई बात और गणना करब तो 1887 ईस्वी के 18 दिसंबर सन ईस्वी से ही दिन पड़ता। एकरा बाद उनका बारे में महेश्वराचार्य जी कहले कि भिखारी ठाकुर जी आड़ा के रही, आ बाद में उनकर गांव दह के चल गई छपरा जिला में, तो तब से छपरा तब से कहत भिखारी छपरा प्रचार है, जौना के खंडन चितराम पाठक जी कैले बानी। अब जैसे बताओ तानी कि माने जौन बा हिजरी संवत 1295 जौन इनकर जन्म तिथि बा, आ बाढ़ आ रहे 1274 में। तो 1274 में जब बाढ़ आई, आउ कुतुबपुर के जौन गांव बा, इलाका बा, उ ढह के ढाही पड़ल, तो छपरा जिला में आ गई। इनकर जन्म 1294 हिजरी साल के है। ऐसे लोग के दावा करेला कि इनकर जन्म छपरा जिला में भर है, लेकिन इनकर जजमनिका, इनकर ममहर, इनकर फुपहर, इनकर कुल थाना वगैरह सब कुछ आरा जिला में पड़त रहे। एक बात के चितराम पाठक की उल्लेख कैले बनी कि जौन भिखारी ठाकुर कहत रहे कि हमार छपरा जिला हमार घर बा, तमाम हमार रिश्ता नाता सब कुछ आरा जिला में बा। भिखारी ठाकुर जी के कुतुबपुर जौना के पुरान नाम नया टोला रहे, चूंकि नया नया बसल रहे, जौना के कुतुबपुर नाम पड़ल। 3 जिला के केंद्र पड़ेला, आरा, बलिया, छपरा, तीनों के केंद्र बिंदु बा कुतुबपुर, जहां उनकर जन्म भय रहे। इस तरह से जन्म स्थान के बाद अगर भिखारी ठाकुर जी के बारे में महेश्वराचार्य जी कहले कि बचपन से ही बहुत तेज मति गति के रहलन,
लेकिन भिखारी ठाकुर ये बात के कहले बाड़न कि ना कि जब रुड़ा पढ़ब उनकर जीवन परिचय तो ओहू में लिखत रहे कि जब वो 9 बरिस के भैलन, 9 बरिस के जब हम भैली, विद्या पढ़न पाठ पर गईली, 1 बरिस तक जबदल मती, लिखे न आयल रामा गति, मन में विद्या तनिक न भावत, कुछ दिन फिरनी गाय चढ़ावत, गैया 4 रहे घर माही, तेही के नित चरावन जाही, जब कुछ लगनी माथ कमावे, तब लागल विद्या मन भावे। 9 बरिस के उम्र के पहले भिखारी ठाकुर जी के बोध नहीं खे, ज्ञान नहीं खे, वो अपना बारे में कुछ नहीं की बतावत, होशगर ना रहने। लेकिन 9 बरिस के भैला के बाद पाठ पढ़े खातिर उनका के भेजल गई। हमने यहाँ पाठ कहल जाला कि जैसे लेखनी धरावल, पेंसिल धरावल, स्कूल में पढ़ावल, भेजल, तो 9 बरिस में भेजल गई। लेकिन 1 बरिस तक उनकर मति जबदल रहल और उनका कुछ लिखे पढ़े ना आई। ओकरा बाद उ माने मन में तनिको विद्या उनका ना भावत रहे। बात की चर्चा कैले बड़े, कहले कि गैया 4 रहे घर माही, वही के नित चरावन जाहे, आ जब कुछ लगनी माथ कमाए, तब लागल विद्या मन भावे। तो घर में जौन गाय रहे के चरावे जास, लेकिन जब वो अपन जातीय पेशा से जुड़लन और कुछ माथ कमावे लगलन, चिट्ठी न्योते लगलन, तब उनका विद्या के जरूरत महसूस भई। पैसा जोड़े खातिर, न्योता जाए खातिर, केहू से नाम पूछे के पड़े, पता पूछे खातिर, तब वो विद्या के तरफ उनका रुचि बढ़ल मजबूरी में। तब उनका जवार के गांव के जे भगवान शाह रहले, उनके के वो अपन गुरु बनौले। अब बनिया गुरु नाम भगवाना, उहे का कहरा साथ पढ़ाना। ओकरा बाद अल्प काल में लिखे लगनी, एकरा बाद खड़गपुर भगनी। एकरा बाद सिलसिला शुरू होता कि वो अपन अक्षरकट्टू भिखारी लिखे पढ़े लायक काम चले भर पढ़ लिख गए। एकरा बाद वो खड़गपुर गईले। ओकरा बाद उनका मन में शुरू से रहे कि काहे कि बतावल जाला कि शादी विवाह जब माथ माने बनावे लगले, हजामत करे लगले, चिट्ठी न्योते लगले, तो उनकर शादी विवाह हो गए रहे। तो जब बोझा पड़ल तो कमाए खातिर वो खड़गपुर गईले, आ छुरा चला के दाम कमावे के फिर मेदिनीपुर जिला गईले, रामलीला देखले, फिर ठाकुर दुआरा गईले, चंदन तालाब स्नान कैले। ओकरा बाद रामचरितमानस उनका भेटाइल, ओकरा के पढ़ले, और ओकरा बाद फुलवाड़ी के बाद बुझाइल तुलसी कृत में मन लपटाइल। धीरे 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 उनकर कवि का रूप में उनकर जौन व्यक्तित्व बा उ सामने आवे लागल। एकरा बाद वजह से घरे आके लगले रहे गीत कबीत, कहीं क्यों कहे अक्षर पूछ पूछ के सीखी, दुहा छंद नित हाथ से लिखी। तब एकरा बाद के सिलसिला शुरू होता। एकरा बाद वहां का सबसे पहले बिरहा बहार लिखनी भिखारी ठाकुर जी लिखले बानी के सबसे पहले वहां का बिरहा बहार प्रथमय गावा, कलयुग बहार तब कलयुग बहार सुधियावा। तो बिरहा बहार ही वहां का सबसे पहले हमने यहाँ धोबिया नृत्य होला, लोग बिरहा गावेला। तो बिरहा बहार वो जमीन पर कुछ कथानक जोड़ के भिखारी ठाकुर जी बिरहा बहार लिखले। एकरा बाद कलयुग बहार लिखले। यह कलयुग बहार जौना के चर्चा विद्वान लोग कैले बा, बाद में ओकर नाम बदल के बहरा बहार हो गई, जौना के चर्चा फिर आगे भी अपने अथी में कैले बड़न 13वां माने ग्रंथ का रूप में, कि ओकरा बाद बहरा बहार ओकर नाम हो गई, बाद में विदेशिया हो गई। तो विदेशिया जौन उनकर नाटक बा, अगर उनका तमाम नाटक के भिखारी ठाकुर के देखब, चाहे वो गबर घिचोर होके, भाई विरोध होके, बेटी वियोग होके, गंगा स्नान होके, विदेशिया होके, तमाम के जमीन जौन बा लोक जीवन से जुड़ल बा, लोक चेतना संपन्न बा। भोजपुरी क्षेत्र के तमाम समस्यन के भिखारी ठाकुर तत्कालीन समस्यन के अपना नाटकन का माध्यम से खड़ा कैले बने। अब विदेशिया के बारे में स्पष्ट पहले हम कहनी है कि विदेशिया के परंपरा पहले से भोजपुरी इलाका में आवत रहे, जौना से विद्वान लोग मानेला कि विदेशिया एगो शैली है। वही परंपरा में भिखारी ठाकुर जी के एक कलयुग बहार, चाहे
बहरा बहार चाहे विदेशिया के हम चर्चा करी ले। लेकिन देखिए नाटक के दूगो परंपरा रहल बा शुरू से, एगो लोकधर्मी आ एगो नाट्य धर्मी शास्त्र धर्मी। तो भिखारी ठाकुर जी के जौन ई तमाम नाटक बा लोक नाटक, ई लोक धर्मी बा। एकरा के अगर रौड़ा साहित्यिक आ शिष्ट नाटक नाट्य धर्मी नाटक के कसौटी पर कसब तो घोर निराशा हुई। भिखारी ठाकुर जी एगो खुला मंच जौन भारतेंदु हरिश्चंद्र अपना समय में नाटक खेलत रहे, तमाम समस्यन के जनता के बीच राखत रहे, ओकरा के वो खुला मंच दिले भिखारी ठाकुर जी। और वही परंपरा उनका कलकत्ता से जो रासलीला रामलीला देख के आए रहे, चर्चा भी कैले बड़े अपना जीवन प्रीत में कि आ करके जब गाँवे अले तो रामलीला शुरू कैले, रामानंद सिंह के साथे रामलीला शुरू कैले। 30 वर्ष के बाद 30 वर्ष के उम्र भइल बेदलस, तब कली काल के मैल और राम के जगह दाम कमाए का फेर में पड़ गए, काहे कि परिवार चलावे के रहे, आर्थिक संकट रहे। तो नाच में ऐसे नाच के मंडली पहले जो रहे ई ना बनौले, दूसरा के नाच के मंडली में जात रहे, लेकिन धीरे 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 अपन नाच के मंडली बनौले। वो नाच मंडली नाच में तू जन रहा भिखारी, तो बाप मतारी के तमाम विरोध के बावजूद लुका के छिपा के जाए लगले। जाके फिर अपन धीरे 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 गीत माने केहू सराहे केहू दूसरे केहू कहे जमाव बहु से, शुरू में तो बहुत बढ़िया ना होके, लेकिन धीरे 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 भिखारी ठाकुर जी यह परंपरा में काफी पारंगत हो गए, काफी चर्चा भइल। अब विदेशिया की इतना चर्चा भाई, जैसे हमने यहाँ कहा जाला कि कौनो नदी के लोग जाला नहाए तो कहला गंगा जी नहाए जाता नहीं, वैसे ही जौन भी इनकर नाटक होके जवाड़ में तो लोग कहे कि भिखारी ठाकुर के विदेशिया हो रहा बा, इतना प्रसिद्धि विदेशिया के मिलल। अब रउरा अगर विदेशिया के चाहे बहरा बहार के चाहे कलयुग बहार के रउरा देखब कि भिखारी ठाकुर ओकरा में कहले का बारन आ कैसे कहले बारन, क्या कहले बारन, एक बार अगर उड़ा विस्तार से बात करब तो उड़ा पता चली कि विदेशिया के जमीन का बा। देखी भोजपुरी इलाका खास करके सौसे बिहार बाढ़ सुखाड़ का चपेट में हमेशा रहल बा शुरू से ही। तेजा आर्थिक तंगी में ग्रामीण जीवन शुरू से रहल बा, तो वो से उबड़े खातिर एजवा के लोग पहले बाहर जाए। तो आज जैसे दिल्ली जाता गुजरात जाता, वैसे लोग पहले कलकत्ता आसाम जात रहे। तो कलकत्ता आसाम जाके कुछ कमा के दाम कमा के लोग ले आवत रहे, फिर परिवार के भरण पोषण होत रहे। तो ये आर्थिक जौन समस्या बा समाज के, एक साथे साथे और कई गो समस्या पैदा हो जात रहे, सामाजिक सांस्कृतिक, वो तमाम समस्यन के भिखारी ठाकुर अपना यह विदेशिया में उल्लेख कैले बड़ा। और ये एक तरह से जौन लोक नाटक बा वो गीत नाट्य बा, गीत प्रधान बा, गेय बा। जैसे शेक्सपियर के नाटक में भी रउरा पद्यमय संवाद बा, वैसे ही भिखारी ठाकुर का नाटक में रउरा देखब तो वही तरह के बात बा। एकरा में विदेशिया में मूल रूप से 4-5 गो पात्र बा। एगो तब विदेशी बारन, जेगो नौजवान बा भोजपुरी क्षेत्र के, जौन माने कलकत्ता जाता गौना कड़ा के पत्नी के ले आवता, आ जौन आर्थिक समस्या बा ऐसे जीहता, ओकरा खातिर कलकत्ता जाके कुछ कमाए उमाए के चाहता। एगो तो विदेशी बारन। दूसरे उनकर पत्नी बाड़ी प्यारी सुंदरी, जेकरा के गौना कड़ा के ली आइल बा अपना घर पर, ले आके गौना कड़ा के ली आइल बा। ओकरा बाद उनकर मित्र से संवाद होता जे कलकत्ता से आइल बा, बता रहल बा कलकत्ता के बारे में। तो इनको मन में ललसा बा कि हमहू जाके कलकत्ता थोड़ा घूमती देखती। तो एगो विदेशी हो गई, एगो प्यारी सुंदरी हो गई। ओकरा बाद एगो बटोही बाड़ा। जब विदेशी विदेश कलकत्ता चल जाता रहे, ओकरा बाद प्यारी सुंदरी जौन बिरहन बाड़ी विरह
व्यथा वेदना से व्याकुल बाड़ी, जिनका ज्ञान होता कि केहू व्यक्ति जैसे कलकत्ता जा रहा बा आ ओकरा से संवाद करतरी कि हमार पति कलकत्ता गइल बड़ा, तो जाए तो उनका के खोज के भेज दे। अब तो एगो बटोही बारन के संवाद लेके जाए वाला बारन। एकरा अलावे एगो मनचला युवक के एमे पात्र बा जौन देवर बन के आवता। एकरा अलावे दोस्त बा आ जौन उनकर परंपरा पहले रहल बा सूत्रधार का माध्यम से संवाद करे के या अपन बात रखे के, तो सूत्रधार और सामाजिक लोग बा। तो एगो खुला मंच पर भिखारी ठाकुर जी ये नाटक के प्रस्तुत करत रहलन। आ सबसे पहले जौन हमने यहाँ परंपरा बा कि कोनो चीज के शुभारंभ करे के मंगलाचरण के, तो मंगलाचरण भिखारी ठाकुर जी करता रहे। तो मंगलाचरण में सबसे पहले शिव जी के वंदना करता रहन। ये से शिव जी के सबसे पहले वंदना कर रहल बन एकरा में कि शिव के कहल जाला नटराज, उ माने गीत संगीत के आदि देव होवन। नाट्य शास्त्र में भी सबसे पहले उनका के याद कल गई बा। तो भिखारी ठाकुर भी वो परंपरा के माने निर्वाह करत सबसे पहले वो नटराज के, वो शिव के, वो नाट्य संगीत के आदि देव के मानल जाला कि उहे शुरू कैले गीत संगीत नाट्य कला के। तो उनकरा के सबसे पहले मंगलाचरण में संस्कृत के जो श्लोक बा कि वामांग के च विभाति भूधर सुता देवापगा मस्तके भाले भाले वाल विधुर गले च गरलम यस्सु रसी व्याल राट सोयम भूति विभूषण सुरवड़ सर्वाधिप सर्वदा सर्व सर्वगत शिव शशि निभ श्री शंकर पातुमाम। तो शिव के वंदना कर रहल बड़न, जेकर गर्दन में सांप बा, जेकरा मस्तर पर देवापुगा सरस गंगा बाड़ी। इस तरह से तमाम के बाद गुरु के याद करता रह। गुरु के याद कैला के बाद फिर राम की याद करता रहे कि हे राम पुरुषोत्तम नर हरे नारायण केशव गोविंद गरुड़ ध्वज गुण निधे दामोदर माधव। एक बाद हनुमान जी के याद करता रह। भिखारी ठाकुर जी चूंकि रामलीला देख के आई रहलन, ठाकुर द्वारा से काफी प्रभावित भय रहे, तो उनका संपूर्ण जीवन पर राम के, हनुमान जी के, वो सब लोग के प्रभाव बा। एजवा भी वो चीज के निर्वाह कैले बड़न। एक बाद चौपाई का माध्यम से जो पारंपरिक गीतन का माध्यम से विदेशिया में सूत्रधार आके, खुद भिखारी ठाकुर सूत्रधार का रूप में आके पहले भूमिका बांधत रहे। वो नाटक के बारे में बतावत रहे कि हम आज जौन तमाशा खेलब, आज जौन हम नाटक खेलब, ओकर जमीन ही बा। आज हम विदेशिया के तमाशा करब, जना में कहत रहे कि नाच तमाशा कीर्तन जैसे होकत बा सब जगमह चेते नावत बानी सबकर माथा चितदई सुनहु विदेशिया का था। यह किताब के सब विस्तारी थुरही में सब कहत भिखारी। भिखारी ठाकुर थोड़े में सूत्रधार का माध्यम से बता रहल बड़न, और बड़ा बारीकी से बता रहल बड़न कि इमे विदेशी के ह, इमे प्यारी सुंदरी के ह, कई जगह से संदर्भ जोड़त रहन। अगर उरा लगे रचनावली बात और सब हम देखब तू कहत रहे कि लोग एकरा के नाच कहेला। विदेशिया नाच देखे जाए के बाद, लेकिन ये नाच ना है, तमाशा है। ये तमाशा में 4 गो आदमी के पाठ बा, विदेशी, प्यारी सुंदरी, बटोही और अखेली। अब विदेशी के कहत रहे कि ये विदेशी बा, जेकरा खातिर बिरहीन व्याकुल बाड़ी प्यारी सुंदरी, तो प्यारी सुंदरी जीव बाड़ी। अपना संवाद में शुरू में सूत्रधार का रूप में बता रहल बड़न विदेशिया के जौन थीम बा ओकरा बारे में कि प्यारी सुंदरी जीवात्मा और जे विदेशी बा उ ब्रह्म है। आई जे माने ई बाड़े बटोही बाड़न, बटोही धर्म बाड़न, धर्म चनका के गुरु कह सकिले। और एक बाद रखेलिन के कहता कि माया बा। अब माया में पढ़ के जीव अझुरा जाला, ओकरा ब्रह्म से दूर हो जाला। ब्रह्म आ कभी भिखारी ठाकुर जैसा बड़न। अब जैसे
तुलसी के चाहे कबीर के देखब कोमे जीवात्मा जे बा से माया में झुड़ा गई बा, ओकरा ब्रह्म के दर्शन नहीं होत। लेकिन इजवा जे बा से ब्रह्म जे बा विदेशी जे बा उ माया से तुपा गई बा। ओकरा के प्यारी सुंदरी रूपी जीव जे बा इजवा भिखारी ठाकुर के बात उलट हो जाता। ओकरा के कहता है कि धर्म जाके ब्रह्म के बता रहा पड़े, अब ब्रह्म जीव का ओर आ रहा बा। तो जौना के उल्लेख माने समीक्षा के दृष्टि से ए पर अंगुरी उठावल जा सकेला, लोग उठावेला इस संवाद पर। एकरा अलावे आगे इहो कहता है कि ई जे बा से विदेशी जे बाड़न से कृष्ण बाड़न, प्यारी सुंदरी जे बाड़ी से राधा बाड़ी, उधो बाड़े बटोही, आ जन कुब्जा बाड़ी कुबड़ी बाड़ी से रखेलिन बाड़ी। ये रूप में भी कवि अपना बात के, नाटककार अपना बात के कहता और तरह तरह के रामचरितमानस के भी संदर्भ उठा के कई गो जौन लोरिकाइन के शैली में, जत्सार के शैली में जौन पारंपरिक हमने यहाँ के गीत बा, वो गीतन का माध्यम से विदेशिया के शुभारंभ कर रहल बड़न भिखारी ठाकुर जी, जौन बहुत लोकप्रिय बा और सबन का मालूम भी हुई। जैसे कालिदास के जौन मेघदूत शुरू होता वो आषाढ़ के पहिल पानी से, बरसात से शुरू हो रहा बा। इनकर जौनी शुरू हो रहा बा विदेशिया, ओमे सूत्रधार भादो के उल्लेख करता कि भादो दर्शावत आधा रात होई जावत, बेदी तेरस पर जावत, बुंद झमझम झमकत बा। इस तरह से बारिश हो रहा बा। और ओकरा में बिरहिन ये बाड़ी प्यारी सुंदरी जेकर पति परदेश चल गई बा, बहुत व्याकुल बाड़ी। और उ चीज आगे लोरिकाइन का धुन में जनिया मकनिया में हनके केवरिया डहकत बाड़ी बारंबार, पिया घर रहते जवन जवन चहिते, कहितन करती तैयार, मनवा भवनवा अंगनवा लागत नहीं खे, कब मिलिहन समाचार, कहत भिखारी नाई, प्यारी के चरित गाई, काई करिहन करतार। माने ये बरसात का मौसम में, ये भादो का मौसम में उनाड़ी घर में अकेले बाड़ी और डहकत बाड़ी, पति के वियोग में वो तड़पत बाड़ी और घर के केवाड़ी किल्ली के बंद करके हन के वो तड़प रहल बाड़ी कि यार यदि और माने ये बरसात में, ये भादो के अनहरिया में अगर हमार पिया घरे रहतन आ जवन जवन कहती हम तैयार करती, व्यंजन बनैती, लेकिन उनका अभाव में मन लागत नहीं थे, कब समाचार मिली। ऐसे भिखारी ठाकुर प्यारी के चरित्र एकरा में गा रहल बड़न। एकरा अलावे जत्सार में गा रहल बड़न, फिर उनका बारे में बता रहल बड़न कि कैसे उनका दिन बीत रहल बा। तो बताओ तरह कि डगरिया जो हतना बीतत बाटे, 8 पहरिया से डगरिया जो हतना, धोती पाट धरिया धई के कन्हवा पड़ चदरिया, हो बबरिया झार के ना, होई बकवना सहरिया, हो बबरिया झार के ना। माने एक एक वो ख्याल बात जौन प्यारी सुंदरी के मन में आ रहल बा, ओकरा के ठाकुर जी अपना गीतन का माध्यम से, कविता का माध्यम से रख रहल बड़न कि उ धोती पहन के पर धरिया धोती, कान पर चदरिया रह के, बबड़ी झाड़ के कोनो शहर में हुई है। आज तक एको गो खत पाती ना आई। उनकर स्थिति बहुत भयावह बा। उनका कहता रहे कि के हमरा जरिया में लगौले बाटे, अड़िया हो चकड़िया दर के ना, दुख में होता जत सरिया। हम यहाँ जाता जब सारी जौन बा तबे औरत लोग गावत रहे, जब जात पीसत रहे, खास करके जब जेकर पति परदेश बा, जे विरह व्यथा से व्याकुल बा, उ लोग जत्सार में वो दुख दर्द के गावत रहे। और प्यारी सुंदरी भी यही बात के गा रहल कि दुख में होता जत सरिया हो चकरिया दर के ना, कि के हमरा जड़ी में ऐसा आड़ी भिड़ा के ए गाछ के काट रहल बा। ए तरह से भिखारी ठाकुर जी अपना सूत्रधार का माध्यम से ये विदेशिया नाटक के जमीन तैयार कैले बड़न। एक बाद जौन आगे कई गो चौपाई में, दोहा में, गीत में बात रूरा पढ़ब तो सामने आई। लेकिन एक बाद उनकर संवाद बा, जब वो
माने विदेशी के मित्र आके इनका के कलकत्ता के बारे में बता रहा बा, उनका मन में कलकत्ता देखे के एगो ललसा जागल बा, तो वो अपना जौन गौना लियाई पत्नी से ही बात कहता है और लोग की जौन संवाद बा वो संवाद से बहुत बात रूरा खुल सकेला। कह रहा है कि हम जाए परदेश के घर में रह, घर में कड़ा बहार, अब बरिस दिन में आए सुनल छैल छबीली नार। तो बाद सुंदरी कहतर चल जाइबा परदेश के घर में रहब अकेल, आ कहे भिखारी कैसे चलिए बिन इन जन के रेल। तो हमनी के जौन समाज बा पुरुष प्रधान समाज बा, एमे पुरुष जो बा घर के इंजन बा, ओकरा के प्यारी सुंदरी कह रहा बड़ी कि अगर तू घर से चल जाइब तब फिर हम कैसे घर पे रहा, भी घर के काम धाम व्यवस्था कैसे चली, काहे कि पुरुष ये घर के इंजन होला ये व्यवस्था में। भिखारी ठाकुर फिर विदेशी कह रहा बड़े कि जतना भइल विदेश के धड़हु राम पर ध्यान, करिहे जान की जीवन प्यारी तोर मोर कल्याण। तरह तरह से समझा रहा बड़न। कह रहा बड़े कि त्राही त्राही अबला कर स्वामी मत कर परेशान। अपन सीता जी राम जी के साथे वन जैसे गए रही तो हमहूरा साथे कलकत्ता चले, लेकिन फिर ही समझा रहा बड़े कि संगत के फल तुलसे मिलल हरण भइल प्रिय नार, आज तक ले सुनल प्यारी जावत वेद पुकार। माने गैली तो उनकर हरण हो गई, राक्षस तरह तरह के समस्या होला बाहर गैला पर सब चीज समझा रहा बड़े। लेकिन प्यारी सुंदरी मानत नहीं की कि विदेशी यहाँ से चल जास, और उनका के काफी विरोध करता रही। तब उनका सामने ये बात के इनकार करता रहे, लेकिन रात में सुतला पर घर से निकल जाता रहे, फिर कलकत्ता जाता रहे। कलकत्ता में गैला के बाद नौकरी चाकरी जैसन के रूरा जान तनी खोज रहा बड़े। वहाँ उनका एगो संपर्क हो जा कि औरत से जौना के रखेलिन रंडी कह रहा बड़न, जौन एगो दोष बा नाटक के, जौना पर तरह तरह के लोग इति उठावेला कि केहू बंगाली औरत के अगर केहू इस तरह के बात कहे तो एगो समस्या खड़ा हो सकेला। लेकिन आगे जब रूरा पढ़ब तब जब बटोही से भेंट होता तो बटोही के सब बात बता रहा बड़ी कि का स्थिति बा घर की। तो अपना गीतन का माध्यम से, क्योंकि हमरा यहाँ के समाज में ई बाकी पति के नाम ना लेहल जाए, जेठ सरदार के नाम ना लेहल जाए, हमरा यहाँ गुरु के नाम ना लेहल जाए, तो लोग गुरु के नाम लेला तो कान अपन छू लेवला। पत्नी जे बा पति के नाम नहीं खेले, बटोही जा रहा बड़न इस चीज के ओकरा जानकारी हो गई बा, घर के तमाम समस्या ओकरा के बता रहा बिया। तो बटोही से कह रहा बिया कि कहवा जइबा भैया लगावा पार नैया, तू मोर दुख देखिल नितर से बटोहिया। माने तमाम समस्या के बता रहा बाड़ी। तो बटोही कहता रहे कि हम जाएम तो कैसन बाड़ा, उनकर शकल सूरत कैसन बा, उनकर नाम का हा से बतावा तब ना हम जाके खोजब। तब वो बता रहा बाड़ी कि पूछ रहा बड़े कि कैसन पिया तोड़ करिया की हवन गोर, सचमुच रूपवा बता द प्यारी धनिया, जाई के कहब हम तुहरा से नाही कम, अधिका बुझाई यहाँ तकले प्यारी धनिया, मन में सबूर कर जय शिव हरिहर, कहत भिखारी कारज होई प्यारी धनिया। माने तुहार जितना दुख दर्द बा जौन हम देख रहा बनी, एकरा से ज्यादा कहब, इस समस्या के जाके हम खोज के बताए, लेकिन कैसन तोहर पिया बाड़न, उनकर सकल सूरत कैसन बा। फिर प्यारी सुंदरी 12 मासा में, हमने यहाँ 12 महीना के दुख दर्द के व्यथा कथा लोक गीत में गावे के परंपरा रहल बा। तो भिखारी ठाकुर हर जगह पर कहाँ जतसार गावे के बाद, जहाँ दर्द की बात बा वहाँ जतसार रख रहा बड़न, जा कहीं 12 मासा रख रहा बड़न। तब कैसन पति बाड़न उ माने एगो बिंब खड़ा कर रहा बड़न भिखारी ठाकुर, एगो ऐसा भाव छवि खड़ा कर रहा बड़न जौना से कि आदमी के पूरा हुलिया सामने आ जाए
कि करिया ना गोर बाटे लामा नाही हौवन नाटे मझिला जवान शाम सुंदर बटोहिया आ घुटी पर ले धोती कोर नकिया सुगा के शोर सिर पर टोपी छाती चाकर बटोहिया पिया के सकल के तू मन में नकलक लिखा हुलिया के पुलिया बता बनाला बटोहिया मना कि कैसन बारन तो ना गोर बारन न करिया बारन न लामा बारन न छोट बारन नाट मझिला जवान श्याम सुंदर बारन धोती जवान भोजपुरिया लोग के जौन आम छवि होला भिखारी ठाकुर वो रूप में विदेशी के रूप खड़ा कैले बड़न। एक बाद कैसे कैसे आषाढ़ आवेला सावन आवेला भादो आवेला वो सब मास में जौन जौन अनुभूति बा माने प्यारी सुंदरी के वो सब चीज एक एक करके बटोही के प्यारी सुंदरी बता रहल बड़ी कि माने पलंग बा सुनवा का कैली और गुनवा की भारी हम महीनवा फगुनवा बटोहिया अबीर में घोड़ी घोड़ी सब लोग खेली होरी रंगवा में भगवा पड़ल बा बटोहिया कोयली के मीठी बोली लागेला करेजा गोली पिया बिनु भावे ना चैतवा बटोहिया चढ़ी बैसाख जब लगन पहुंची तब जेठवा दबाई हम हेठवा बटोहिया मंगल करी कलोल घरे घरे बाजी ढोल कहत भिखारी खोज पिया के बटोहिया पिया के खोजे के माने हर महीना के अलग दुख दर्द बा वो सब चीज के एक एक करके वो बटोही के बता रहल बाड़ी। इहो कह रहल बाड़ी कि गवना कड़ा के सैया छोड़ले गैया परदेश गैलन कैलन न प्यारी के उद्देश्य कोनो खोज खबर ले ना ले उद्देश्य ना कैले माने हरदम रटतबा जिया कहीं कहीं पिया परदेश गैलन फिकिर पड़ल बा हरमेश माने वही फिकिर में प्यारी सुंदरी पड़ल बाड़ी। फिर बटोही जब बाड़न से जा रहल बाड़न कलकत्ता में खोज रहल बाड़े कि कहाँ मिली हन विदेशी यही बीच उनका कई तरह के पूर्वी पचड़ा हर तरह के धुन में ये कथा के भिखारी ठाकुर जी बता रहल बाड़े कि कैसे कैसे वहां पहुंचा ताड़े विदेशी जौन रखैल के संवाद बा ओकरो बारे में बड़ी विस्तार से वो अपना विदेशिया में कह रहल बाड़े कैसे ओकरा से एक दूगो लड़का भी हो गई बा ओकरा में अझुरा गई बा घर के चिंता फिक्र सब उनका खत्म हो गई बा। लेकिन बटोही खोजत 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 उनका जब भेटा जाता है विदेशी तो उनका के समझा रहल बड़े प्यारी सुंदरी के विरह वेदना के ओकर दयनीय दशा के घर के आर्थिक स्थिति के एक एक पक्ष के यह विदेशिया नाटक में भिखारी ठाकुर जी बटोही का माध्यम से बतौले बारन कि रंडी में ना कुछ बाटे कुत्ता जैसे हार चाटे एको नाही घाट तुहू लगबा विदेशिया छोड़ी द अधर्म मिजाज क के नरम तू मनवा में करी लेहू शर्म विदेशिया धर्म के नाव पर चढ़ के मौज कर हर बिरहिनी के दुख हो विदेशिया आवत बानी घर देखी देखी जाई चली जाई शान से की डूब मर घुटी भर पानी में विदेशिया तमाम तरह से विदेशी के एक एक को बात कह कह के समझा रहल बड़न बता रहल बड़न कि ई बहुत अधर्म के पंथ पर बड़ा हमने यहाँ एक माने तू राम के माने वाला बड़ा तो राम तो एक पत्नी व्रती रहलन तू एजा कि अधर्म के पंथ कहले बड़ा तो तू मन में शर्म करा अब प्यारी सुंदरी के तू ध्यान करा ए पर जो रखैलिन बिया काफी विरोध कर रहल बिया धीरे धीरे उनका याद आ रहल बा विदेशी का घर के सब एक एक चीज मन में ख्याल आवे लागल बा और उनका घर जाए खातिर मन में उद्वेग जागता फिर जाए के चाहता रहन तो रखैल जे बाड़ी विरोध कर रहल बाड़ी लेकिन वहां से माने विदेशी चल देता रहन आके घरे पहुंचाता रहन। लेकिन एगो मनचला युवक बा जौन समस्या गांव देहात में पैदा होला पति घर में नहीं खे घर में अकेले औरत बा तो ओकरा साथे नाजायज करे के चाहता
लेकिन हल्ला गुल्ला कैला के बाद पड़ोसन के आ गईला से माने ये जो इज्जत प्रतिष्ठा भिखारी ठाकुर बचा लेत बड़न अपना पात्र योजना के माध्यम से। फिर रात के जैसे तैसे विदेशी पहुंचा तना, रास्ता में जौन कुली टीटी बा सब इनकर सामान छीन लेता, बाड़ी के सब गुंडा बदमाश। फिर ही वापस आ जाता, आइला के बाद फिर यहाँ केवाड़ी बजा रहल बाड़न, लेकिन डर से केवाड़ी प्यारी सुंदरी खुलत नहीं की। जब पूरा विश्वास देता आवाज पहचान लेता रे तब वो खुलत अड़े, तब ये लोग का मिलन होता। एक बाद फिर बाद में रखेलिन भी आ जाता, ओकरा के गोड़ हाथ पड़ता तो एकरा के छोट बहिन का रूप में स्वीकार कर लेती है। ये कहानी बा, लेकिन एकरा माध्यम से भिखारी ठाकुर जी जौन बात इलाका के लोक जीवन के, आर्थिक संकट के, सामाजिक समस्या के, तमाम चीज के बारीकी से एक एक पक्ष के रखले बड़न। ऐसे तो हमरा यहाँ कहल जाला कि काठों का सौतीन ना सुहाय, लेकिन भिखारी ठाकुर जी एजवा वो औरत के एब्सेंट माने एजवा स्वीकार्यता बा मान रहल बड़न कि उ स्वीकार कर लेता। ऐसे भोजपुरी समाज और भोजपुरी संस्कृति एक अनुमति ना देला। एजवा एगो एक तरह से लोग कहेला कि प्रगतिशील विचार बा कि जौना के साथे जरा साथे रहलन, जौना से दू गो बाल बच्चा उनका हो गई बा, ओकरा के उ सामाजिक मान्यता दे रहल बड़न। नारी समस्या के लोग बात करेला, नारी विमर्श के लोग बात करेला, तेमें नारिये के समस्या बा। जब कोनो समाज में जब कोनो समस्या खड़ा होला तो उनमें सबसे ज्यादा पीड़ित प्रताड़ित नारी वर्ग होला। विदेशी का चल गईला के बाद भी प्यारी सुंदरी के तमाम समस्या झेले के पड़ता, जौन बटोही का माध्यम से विदेशी तक पहुंचौले बाड़ी। फिर जब ओजवा से छोड़ के आ जाता तो फिर जब वो रखेलिन ओजा से आ रहा बा तो ओकर सारा गहना गुड़िया ओजवा बाहर ओजवा के लोग छीन लेता। फिर जैसे तैसे ओजवा पहुंचतिया। तो ये आर्थिक समस्या होके, सामाजिक समस्या होके, जौन भोजपुरी इलाका से पहले लोग नौकरी कमाए खातिर आजो बाहर जाला, पहलहू जात रहे। ये तमाम चीज के अपना ये विदेशिया लोक नाटक में भिखारी ठाकुर जी रखले बड़न। ऐसी ये जमीन के तैयार करे में महेंद्र मिश्र के अगर पूर्वी सुनब तो पूर्वी में भी वह सब गीत बा। ऐसे ई कथानक जौन एगो कथा खड़ा के भिखारी ठाकुर जी, एक माध्यम से उ अपन बात नाटक तो कहेला कि अगर महेंद्र मिश्र जी ना भइल रहतन आउ तब भिखारी ठाकुर ना पनपतन। अब पूर्वी कई गो गीत भी रचना भी जैसे कहेला केकड़ा पर छोड़ के जाला टूटही पलानी राम, कैसे दिनवा बीती राम, इतना बता के जइया। एमे भिखारी ठाकुर जी वो गीत के ले बा। भिखारी ठाकुर के नाम पर भी बा और महेंद्र मिश्र जी के भी नाम पर बा। तो ये तरह से विदेशिया के ये कथानक बा। आप चूंकि एक घंटी एक क्लास में अगर पढ़ावल जाए तो इनकर एक एक गो जौन बड़ा माशा बा, जौन में विरह वेदना के जौन विस्तार से वर्णन बा, जौन भीम प्रतीक के माध्यम से कहले बड़न, चाहे लोरिकायन बा, जौन और विलाप जौन कर रहल बा पूर्वी के धुन में। जैसे एक दिन धनिया मकनिया भीतरवा रोअत बाड़ी भर के केवड़िया विदेशिया, इस तरह से तमाम चीज के बड़ी विस्तार से भिखारी ठाकुर जी अपना ये विदेशिया लोक नाटक में कहले बानी। लेकिन कई तरह के समस्या अगर समीक्षा के दृष्टि से पूरा करब तो कई गो समस्या भी सामने आ रहा बा, जौन माने नाटक के जौन एगो माने निर्वाह होके के चाहिए, कथा के जौन निर्वाह होके के चाहिए, कहीं कहीं एमे भारी चूक भी बा, जौना पर चर्चा समय समय पर विद्वान लोग करेला। जैसे शुरू में वो जैसे ब्रह्म से जीव से जोड़ रहल बड़न, राधा कृष्ण से जोड़ रहल बड़न, तौन माने तारतम्यता नहीं खे, बात में बैठत नहीं खे। ऐसा ही रखेलिन के सवाल पर भी समाज में ये सवाल उठेला और उनका के स्वीकार्यता के लेके भी सवाल उठेला। इस तरह से तमाम
बात विदेशिया के बारे में बा। भिखारी ठाकुर जी ये विदेशिया के माध्यम से भोजपुरी इलाका के गांव के संस्कृति के समाज के ओकरा आर्थिक तंगहाली के तमाम चीज के वर्णन ये अपना लोक नाटक में कैले बड़न। हम समझता नहीं कि आज के बाद अतने फिर जब अवसर लागी कहब, चूंकि विदेशिया पर एक दिन में अगर बात ना हो सके ना, भिखारी ठाकुर पर बात हो सकेला, इससे हम अतने कह के अपना वाणी के विराम दे। बहुत बहुत धन्यवाद जयकांत भाई, बहुत सुंदर। ये बात सही बा, लेकिन सिलेबस के भी एगो अपन सीमा होला, उहो एगो समय होला, ओकरो हमनियों के खत्म हो रहल बा। यही से रुवल विद्वान के में सहायता लिहल गई है कि गागर में सागर भर के ओकरा के पूरा कल जाए। मौका मिली तो फिर एगो यह विषय पर क्लास आयोजित हुई। रुआ के बार बार धन्यवाद।